अरे गेरी गेरी बिरखा भाया, थे पाछा कइयां जाओ। गेरी गेरी बिरखा भाया, ओ थे पाछा कइयां जाओ। ओ मने सांची सांची बात बताओ जियो। तालियों के साथ में। ओ गेरी गेरी बिरखा भाया, पाछा कइयां जावो, म्हाने सांची सांची बात बताओ जियो, सांची सांची बात बताओ जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। अब गेरी गेरी बिरखा भाया, पाछा कइयां जाओ? थे मने सांची सांची बात बताओ, आखिर में होयो कई है? भगवान री कृपा हुई, इतनो गेरो जमानो होणे री आशंका है। और गेरो जमानो होवे, थे आपरे खेत में बावोला नहीं तो खाओला काई? बोलो कई बात। अब गांव रा ठाकुर था, कुण बोले के थे बांझिया हो। एक 80 बरस रा डोकरा आगे आया, हाथ पग धूजे और अजमाल जी महाराज रे सामने हाथ जोड़ कह्यो कि बापजी, आप तो ठाकुर हो, आप तो मालिक हो, आप तो अन्नदाता हो, पर अरे थे तो अजमल जी बीरा, बांझिया कहीजो। थे तो अजमल जी बीरा, बांझिया कहीजो, म्हारा सुगन खराब घणा होया जियो, सुगन खराब घणा होया जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोले ठाकुर साहब, अन्नदाता आप तो मालिक हो, पर अन्नदाता आप बांझिया हो। और बांझिया आदमी रा सुगन लेर खेत में जाणे सूं बढ़िया है कि घरे आराम करो, क्योंकि थारा सुगनां सूं कई निपजणो तो नहीं। और थारे जैड़ा बांझिया आदमी रा सुगन लेर खेत में मेहनत करणे सूं मतलब काई? अब देखो, करसां आवळ कावळ शब्द कह दिया, अजमाल जी महाराज रे पैरों नीचूं बात सुण और धरती निकळ गई। किसान आडा टोडा बोलता बोलता अपणे घर चल्या गया। अजमाल जी महाराज धीरे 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 अपणे घर पहुंचा। जब पतिदेव ने मैणादे जी उदास देख्या तो बोल दियो, पिया जी, ओ सजना, आप यूं आज बिलखा बिलखा लाग रिया हो, कई बात है, आप बड़ा दुखी हो, आप मने बोलो। अजमाल जी महाराज रे आंख्यां मूं आंसू आ गया, बोले, राणी, बांझियो केवे रे मारो, मुख नहीं देखे। अरे बांझियो केवे रे मारो मुख नहीं देखे, एड़ा काई पाप कमाया जी ओ, एड़ा काई पाप कमाया जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल। अब देखिए, अजमाल जी महाराज रोता थका आंख्यां में आंसू री लड़ी बेवे अपनी राणी मैणादे ने कहने लागा, बोला, राणी, इणसूं चोखो है कि भगवान मने ई दुनिया हूं उठा ले, बांझिया बांझिया करे। देखिए, जब कभी भी आपके हमारे घर में कभी ऐसा मौका होता है तो पत्नी अपने पति को निश्चित रूप से धीरज बंधाती है कि चिंता ना करो, भगवान सब ठीक करेला। मैणादे जी भी अजमाल जी महाराज ने समझाया, बोले, पिया जी, चिंता ना करो ना, अब 12 साल तक द्वारिकाधीश का दर्शन किया, एक बार मैं बोल रही हूं, 13वीं बार फिर चल्या जाओ। और इण बार द्वारका रो नाथ आपरे मन री इच्छा जरूर जरूर पूरी करेला। बाजरी रे लाडू बणार दिया, अजमाल जी महाराज ने दिया, बोले, भगवान रे भोग लगाईजो और भगवान ने सच्चे मन सूं प्रार्थना करजो। अजमाल जी महाराज फिर द्वारिका रे रस्ते रवाना हो गया। सर्दी, गर्मी, बरसात, उलबाणा, पाळा, थका, पांवां में छाला पड़ गया। एक सांवरिया री आस लिया, अजमाल जी महाराज बेता गया, बेता गया, बेता गया। एक दिन द्वारिकाधीश रे मंदिर रे आगे जा हाथ जोड़ खड़ा हो गया, बोले, भगवान, 12-12 साल तक आयो, थे मारी नहीं सुणी, 13वीं बार फिर आ गयो, और इस बार यदि नहीं सुणी तो थारी चौखट पर माथो पटक पटक मर जाऊंला, पर पाछो घर ना जाऊं। और अरे हाथ जोड़ने अर्ज करूं जी, हाथ जोड़ने अर्ज करूं जी, आयो थारे बारणे। हारमोनियम, क्योंकि अरे दुनिया म्हाने मौसा, दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। केवे अजमल सुणो रे सांवरा, इतरो मत, इतरो मत बण रे मूंगी। केवे अजमल सुण रे सांवरा, इतरो मत बण रे मूंगी। एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। नहीं सुणेला विघ्न करूला, नहीं सुणेला विघ्न करूला, आयो घर सुधारणे। दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। बोले केवे, केवे अजमल सुण सांवरा, इतरो मत बण मूंजी। और एक टाबरियो मने देवे, एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। और नहीं सुणेला, नहीं सुणेला विघ्न करूला। थारी पूजा आरती में विघ्न करूला, मर जाऊंला। लोगों रो भरोसो उठ जावेला थारे ऊपर सूं कि एक भगत भगवान री चौखट पर मर गयो, पाछो घर ना जाऊं। बहुत देर हो गई। अब भगवान रे आगे अजमाल जी सर पटक पटक रो रिया है। अजमाल जी महाराज जी ऊपर देख्यो तो भगवान री मूर्ति मुस्कुराती हुई दिखी। और जब मूर्ति ने मुस्कुराती हुई देखी, अजमाल जी महाराज रो क्रोध और बढ़ गयो। अब और कुछ हो नी पास में, वे बाजरी रा लाडू लाया भगवान ने भोग लगाने वास्ते। अजमाल जी महाराज रीस में वे बाजरी रा लाडू भगवान री मूर्ति रे मार दिया। मंदिर रा पुजारी जी दौड़ता दौड़ता भागता भागता आया, बोले कि ठाकरां, कांई कूका मांडो मांड्यो है। अजमाल जी महाराज, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाम। ओ पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, मैं तो दर्शन करीवाने आयो जी ओ, दर्शन करीवाने आयो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल। अब बोले, पुजारी जी, इतना साल हुआ हो, आप सुबह शाम भोग लगाओ, आरती करो, आपने तो पतो वेला कि भगवान कठे। और बड़ी रीस में जब पुजारी जी देख्या ठाकरां ने, तो पुजारी खुद डर गया। बोले, बताओ, नहीं तो 1 मिनट में मंदिर खाली करो। पुजारी जी अब सीधो सीधो तो जवाब क्यां देवे? कह्यो, ठाकुर साहब, गर्मी ज्यादा पड़ रही है, जेठ महीनो है और इतनी गर्मी भगवान ने सहन नहीं वे, तो भगवान अभी समुद्र में विश्राम करने वास्ते गया है। पंडित बोल्यो, सुणो ठाकरां, मूरत आगे कांई लड़ो, और सांवरिया सूं मिलणो वे तो समंदरिया में, समंदरिया में कूद पड़ो, क्योंकि इण सागर पीपा जी ने मिलिया चार भुजा धारणे, भगवान पीपा जी ने मिलिया, थाने भी मिल जासी। पुजारी जी कह दियो कि ठाकरां, समझ में नहीं आवे, भगवान समुद्र में विश्राम करण वास्ते गया है। बोले, इतनी बात सुनी अजमल ने, समंदरिया में कूद पड़्या और सोने का तो महल देख्या, हीरा पन्ना खूब जड़्या। आय सांवरे दर्शन दीना, सिर पर पट्टी बांधने। भगवान रे माथा ऊपर पट्टी बंधी हुई है, माथा ऊपर सूं खून बह रियो है। अजमाल जी महाराज बड़ा हक्का बक्का हो गया, बोले, भगवान, कीकर दो खबरां? मैं तो सुण्यो थो कि आप तो बहुत बड़ा आदमी हो, आप तो इन तीन त्रिलोक रा नाथ हो, आप तो बड़ा शक्तिशाली हो, और आप इतना बड़ा शक्तिशाली हो तो फिर आपरे माथा ऊपर चोट कैसी है? भगवान मुस्कुराता कह दिया कि अजमाल, थारे जैड़ा कई भोळा भगत ई दुनिया में है रे। बोले, भगवान, हुओ कांई? बोले, कोई भगत म्हारे लाडू री मार दी। अजमाल जी बोल्या, भगवान, मैं तो बीं मूर्ति रे मारी, आपरे चोट कठूं लागी? तब श्री हरि विष्णु अजमाल जी महाराज ने समझाया, बोले कि देख अजमाल, उण मूर्ति में म्हारो वास नहीं होतो नी, तो तू कोई 12-12 साल तक थोड़ी आतो। अजमाल जी महाराज भगवान रे चरणों में गिर गया और भगवान ने हाथ जोड़न विनती करने लागा। अजमाल जी महाराज जब भगवान रे चरणों में पड़्या तो भगवान अजमाल जी महाराज ने कह्यो कि अजमाल, चिंता ना करना, थारे बड़ो वीरमदे वेला। अजमाल जी महाराज ने उस बात को ही पकड़ लिया। बोले, भगवान, बड़ो वीरमदे वेला तो छोटो कुण वेला? तब श्री हरि विष्णु अजमाल जी महाराज ने कहने लगा, बोले, बेस कम करो तो, बेस किस पे करो? जद चंदो करे राखीजे विश्वास। बरस चौपनो नयो मास जद, बरस चौपनो मास भादवो नयो चांद जद उगेला। सुण रे अजमल थारे पालणे दो दो टाबर झूलेला। ओ पाणी रो तो दूध बणेला, पाणी रो तो दूध बणेला, कूं-कूं पगल्या आंगणे। भगवान के अवतार की बात है, तालियों के साथ में। दुनिया म्हाने मौसा बोले एक टाबर रे कारणे, दुनिया म्हाने मौसा बोले एक टाबर रे कारणे। बोलिए रामा राजकुमार की। अब पाळा पाळा, पाळा पाळा चालो बाबो भली करेला। पाळा पाळा चालो बाबो, एक बार हाथों को खोल दे। पाळा पाळा चालो बाबो भली करेला। जो लोग खड़े उनसे मेरा निवेदन है कि हाथों को खोल के एक बार पाळा पाळा चालो बाबो। ओ पाळा पाळा चालो बाबो भली करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। दोनों हाथों को उठा के पाळा पाळा चालो बाबो भली करेला। पाळा पाळा चालो बाबो भली करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। बड़ी सुगना देवी की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अरे माथे चाहे तपे तावड़ो, मत इण सूं घबरावो जी। चाहे माथे तपे तावड़ो, मत इण सूं घबरावो जी। जय बाबा री, जय बाबा री, गाता गाता आवो जी। जय बाबा री, जय बाबा री, गाता गाता आवो जी। एक बार जय बाबा की बोल लो सभी लोगों ने। अरे दूर थकेलो, दूर थकेलो थारो रामो धणी करेला। जय बाबा। दूर थकेलो, दूर थकेलो थारो रामो धणी करेला। दूर थकेलो थारो रामो धणी करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। मिंटू भाई के लिए तालियां बजाएं, क्या बात है। जय बाबा री सा। आपको बोलता हूं कि सिर्फ ये सावन और भादवे महीना, 2 महीने ऐसे आते हैं कि पूरे देश में नहीं, पूरे विश्व में यदि कोई राजस्थानी भाई कहीं मिल जाओ, चाहे वो एयरपोर्ट पे मिल जाओ, बस स्टैंड पे मिल जाओ, यूं ही कहीं सड़क पे मिल जाओ, पूरे साल भर तो एक दूसरे का अभिवादन राम राम से करते हैं, लेकिन जब सावन महीना लगता है तब क्या बोलते हैं? कितने लोग बोलेंगे? सभी लोग है मन सभी का जय बाबा की करने का? कितने लोग नहीं बोलेंगे, हाथ खड़ा करें एक बार। जय हो। तो जय बाबा री एक बार उद्घोष के साथ में पीछे तक सभी लोग। भर देसी भंडार, कदे नी कमी करेला जय बाबा। आवाज नहीं आई। भर देसी भंडार, कदे नी कमी करेला। बहनों की नहीं आई। भर देसी भंडार, कदे नी कमी करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। ढोल नगारा शंख बजाओ, बाबा रा गुण गावो जी। मंच से निवेदन करता हूं, ताली के साथ में। ढोल नगारा शंख बजाओ, बाबा रा गुण गावो जी। घिरत चूरमा और मिठाई, मीठा भोग लगावो जी। ओ घिरत चूरमा और मिठाई, मीठा भोग लगावो जी। अरे कृपा भगतां ऊपर बाबो घणी करेला। कृपा भगतां ऊपर। जय बाबा री एक बार पीछे तक सभी लोग स्वयं को स्क्रीन में देखिए एक बार जय बाबा की बोलते हुए। कृपा भगतां ऊपर बाबो घणी करेला। कृपा भगतां ऊपर बाबो घणी करेला। राम रुणीचे वाळो बाबो भली करेला। रामदेव जी महाराज री बारात अब रुणिचा सूं रवाना होर अमरकोट पहुंची है। ए गोपाल लाल, मैं तो थारा डेरा निरीखण आई जी, माता मैणादे रा लाल, पिता अजमल जी रा लाल, मैं तो थारा डेरा निरीखण आई जी। डेरा।